खबर छत्तीसा म आगू बाढ़बो, बात करबो कोरिया जिला के। नाबालिग ला घर ले भगा ले जाए के आरोप म जनकपुर पुलिस ह आरोपी ला गिरफ्तार करे हे। दरअसल कोरिया जिला के जनकपुर थाना क्षेत्र बहरासी गांव म प्रार्थी के द्वारा जनकपुर थाना म शिकायत दर्ज कराए गइस कि प्रार्थी अपन चाचा के दसगात्र कार्यक्रम म अपन पत्नी अउ सास के संग म मध्य प्रदेश गए रहिस हे। 2 दिन बाद जब उहां ले घर वापस आइस, त ओकर नाबालिग लड़की ह घर म नइ रहिस। जब वो ह अपन छोटे लड़की ले पूछताछ करिस, त पता चलिस कि प्रार्थी के जाए के शाम से ही घर वापिस नाबालिग ह नइ आए हे। नाबालिग के पतासाजी आसपास के सब पड़ोसी अउ रिश्तेदार मन ले भी नइ मिलिस। जनकपुर पुलिस ह मामला ला गंभीरता से लेत हुए एक टीम बना के नाबालिग के खोजबीन ला शुरू करिस, जेकर से नाबालिग ला जल्द खोज लिए गइस अउ नाबालिग के कथन अनुसार आरोपी के विरुद्ध धारा 366, 376 पॉक्सो एक्ट के तहत कार्रवाई करे जात हे। 26 नवंबर को मुखबिर से सूचना मिला कि अपहृत लड़की और आरोपी बिजली में किराए के मकान पर रह रहे हैं। इस सूचना पर टीम बनाकर बिजली जाकर आरोपी और अपहृत नाबालिग लड़की को बरामद कर थाना लाया गया। नाबालिग लड़की द्वारा अपने साथ शारीरिक संबंध भी होना बताया गया, जिस पर बलात्कार की और पॉक्सो एक्ट की धारा जोड़कर आरोपी को गिरफ्तार कर न्यायिक रिमांड पर जेल भेजा गया।